राम राम सा। आज मैं थाने धरती माता री आज बात हुणाऊं, थे हुणजो। तो एक गांव में एक बूढ़ी डोकरी रेवती, बूढ़ी डोकरी रेवती, बूढ़ी डोकरी रे कांई चार बेटा हा, चार बेटा हा, चारों ही है जको डोकरी रे भेळे ही रेवता, डोकरी रे भेळे ही रेवता। डोकरी आपरे धर्म पुण्य, दूजो दान पुण्य घणी आपरे हाथ हूँ जिता भी धर्म पुण्य होता जको हेंग डोकरी आपरे कर दिया। हेंग डोकरी कर दिया न डोकरी आपरे सुबह बेगी उठे, नेम सुबह बेगी उठे, पहला रस्तो बोरे, रस्तो बोर चिड़ियों ने चुगो देवे, चिड़ियों ने चुगो दे, चिड़ियों ने पानी घाले। तो वा डोकरी है जको पूरो घर रो इतो भी सामान दूजो तो सब दान कर दियो, सब दान कर दियो। अने उनी बेटा ने बहुआं ने के माजी तो के कटा की करी है जको के हेंग के भी तो घर में के कितो की वो तो जको हेंग दान कर दियो। अने अबार तो के खावण ने के एक बाटकियो ही नी राख्यो, ना कोई अन्न धन नी राख्या, अन्न धन नी की को राख्या नी, माजी तो हेंग के दान में दे दिया, दान में दे दिया। जणा हमें के माजी ने रोटी कठूं घालों के। अने अठीने भगवान रे है जको सिंहासन हालण ढूको, सिंहासन हालियो न के भगवान कह्यो के हाँ, यमदूतों ने कह्यो के जाओ मरतु लोक में, जको देख न आवो के एड़ो दान पुण्य कुण करे, एड़ो धर्मी कुण है, जको के मारे सिंहासन हालण ढूको के। तो बे आया, यमदूत आया, यमदूत आया उठे देखण वास्ते। तो मरतु लोक में आया तो उठे देखे हेंग पूरी गांव नगरी में फिरिया, पूरी मरतु लोक पृथ्वी में फिरिया तो कोई नी निगे आयो। एक डोकरी गांव रे हेड़े जको वा है जको दान पुण्य करे, उठे के सोनणो दिख्यो रात में, बाकी किन्ने घरे सोनणो नी, उण घरे सोनणो। तो वे आपरा उठे आडो खड़खड़ायो, आडो खड़खड़ायो के मैं हियो मरूं। वे यमदूत कहिए कोढ़िये रो रूप कर अन आया के मैं हियो मरूं, मने कोई वस्तु दो, कोई कपड़ा दो, जको मैं हियो मरूं ओढ़ूं के। ही रो महीनो है, माह पोह रो महीनो है, मैं हियो मरूं, मने कोई के देवो के। तो वा डोकरी आपरी मोटोड़ी बहू ने के, के बींदणी बारे कुण है, कुण हेला करे, कुण नी आयो। तो वा के, म्हूं तो माजी ही रे में कोनी निकली जण बारे, मैं तो मरों हियो के। तो उणूं नैनकड़ी ने हेलो करियो, तो वा ई नी गी। तीनों ने हेलो करियो, गी कोनी। छोटोड़ी बहू ने के, वा के, जाऊं माजी के, इता वरी भाई मैं थारो कहणो करियो, तो हमें मैं थारो कहणो करूंगी। तो वा जान देखे के माजी के बारे तो के कोढ़ियो आयोड़ो, कोढ़ियो के हूँ हियो मरूं, मने कोई कपड़ा दो, कपड़ा दो जो के मैं पेरूं ओढ़ूं के। तो के बेटा, आ कंबल है मारे ओढ़ियोड़ी जको के उण कोढ़िये ने दे दे के। बीजो तो आपरे घर है कोनी की। हाँ, हूँ मारे दाऊजी मारे फाटो टूटो कोई और नी है, उण धकाऊं। आ कंबल है उण कोढ़िये ने दे दे। क्यों डोकरी दयालु घणी होती, धर्मात्मा। तो वा डोकरी है आपरी कंबल उण कोढ़िये ने दे दी। अन वा कोढ़ियो ओढ़ परो अन पाछो मरतु लोक, पाछो स्वर्ग लोक में गयो परो। जान भगवान ने कह्यो के कुणी नी है पृथ्वी में, वा एक डोकरी है, जको वा है जको के बहुत धर्म पुण्य करियोड़ो है, अन आपरे घरे एक ही कंबल ही, एक ही के आ मने दे दी के, अन खुद घरां के कंबल हारू के एक कंबल है जको हेंग घरां बारी बारी ओढ़े न आ ई मने दे दी के, इतनी डोकरी के दयालु है। तो के एड़ी डोकरी के आपरे अठे के स्वर्ग लोक में सहीजे, जान के लियावो के। तो वे यमदूत पाछा गया, जान डोकरी ने कहे, भाई मैं तने ले जावण आया। डोकरी ने कहे, भाई भगवान रे घरूं थारो हेलो आ गयो, जको मैं तने आणे आया थाने। तो कहे, भाई हाल जाऊं। तो वा डोकरी ने सिंहासन माथे ले जान पालकी में चढ़ान ले गया, पालकी में चढ़ान ले गया जणो धके गया, एक पग पृथ्वी में दे दियो, पण दूजोड़ो पग इतो धर्म पुण्य री पोटली पूरी धरती माता रे, इतनी धर्म पुण्य करियो, जको इतनी पोटली बंध गी, मोटी गांठड़ी बंध गी उण धर्म री। तो वा धरती है जको आपरे माथे पग नी रखण दे। डोकरी ने कहे, थारो भार उठा हड़के के, मारे माथे क्यों रखियो के, इतो बोझ थारो माऊं के सहन वे कोनी के। तो कह्यो के तो मैं के कठे रखूं, कठे नी रखूं, तो के थू धरती मोल ली कोनी, खरीदी कोनी, मारे माथे तो भार क्यों रखे के? तो के बापजी मैं कीकर रखूं के, मने की की को के। तो के मारो के 7 दिन के मारो के भाई थू मारी बात कह ना, धरती खरीद ना, अन पाछी आन पाछे के रख देजे के। तो वा भाई के यमदूतों ने के देखो धरती माता आडी फिर गई, मने रख की जगह जाऊं, धरती माता पग को रखण दे नी, अन मने रेवण को दे नी, मने पाछी मेलो के। तो वा उण धरती माता कह्यो जण यमदूतों ने पाछी मेली डोकरी ने, पाछी मेली के भाई जा डोकरी। तो डोकरी मरतु लोक में पाछी आई, पासी आई तो स्यारू ही बेटा, बहुओं हेंग आपस में डरे के माजी तो के भूतनी बण न आ गया के। माजी भूतनी बण गया न हमें कोई करो, बाहर ही नी निकले। तो आ माँ तो आपरे जान घुनो रे बाड़े रे माय बैठी है, हमें कोई दूध लाव नी, नी जावे ना, घुनो कूचो ही नोके नी, पानी पाव नी, डोकरी बैठी धके। जण उण कह्यो डोकरी के भाई थी डरो क्यों? मैं अजे थारी माँ जीवती ज हूँ, मरी को नी, तो भूतनी को बणी, हूँ तो अजे जीवती ज हूँ बेटा। अन मारे है धरती माता रो उजवणो करनो, धरती माता री बात केवणी, उण कारण हूँ मने के जगह को मिली न धके, जण हूँ के पासी आई के, जण हूँ तो मारे धरती माता री बात केवूँ, धरती खरीदन लेवूँ, पछे मने जगह देई के धरती माता। तो वा बेटो कहे, वा कई कोनी माँ के, तो के भाई जान बोमणी ने बुलान लावो, फलाणी पीपली हेटे मैं बात केवूँ, बात हुणूँ, अन मारे स्यारो ही बहुओं ने मारे हाथे मेल दो, जक ए आपरे बात हुण ले, अन मैं ही हुण ले। तो भाई स्यारो ही बहुओं, अन वा माँ, अन उन बिरामणी ने बुलाई, जक बिरामणी धरती माता री बात केवे, धरती माता री बात आका, गुड़, लोटो भर पानी रो, अन मोली, अन एक खासो हूतरो तोड़ो है जको वो 4.25 मीटर, 4.25 मीटर रो तोड़ो है जको वो भेळो लीनो। वो उणु धरती चौक फेर नापी, नापन मोय गुड़ ने चारों ही कूंट गुड़, अन वो सावळा रा आका चारों ही कूंट मेल दिया, कुंकू रो तिलक कर दियो। वा धरती है जको डोकरी मोल ले ली, 7 दिन तो बात हुणी, हातों दिन वा बुढ़वा धरती मोल ले ली, बाकी रो आपरे कळ हो जको पीपली में गाल दियो, तो वा धरती मोल ले ली। अन डोकरी ने आप घर आया के हमें बेटा, के हमें बेटा, मैं तो धरती माता री बात कह दी, अन हमें थोड़ी के भाई मारे खने हताई कर दो, थोड़ी मारे खने हताई कर दो, अन पछे हू जावो, सुबह 4 बजे के मैं भगवान रे घरे पाछी जाऊं के। तो बेटा देखे माँ के नी पाछी जावे के हमें अब ग्योड़ी पाछी आगे जगह हमें के नी जावे के नहीं बेटा मैं जती रहूं। तो बेटा ने बहुआं ने थोड़ी देर मारे खने हताई करी, हताई करन हूगा, अन सुबह 4 बजे भगवान रे घरूं आयो हेलो, आया यमदूत पालकी लेन जको डोकरी ने सिंहासन माथे चढ़ान ले गया। सिंहासन माथे चढ़ान ले गया, जन वा ठेठ स्वर्ग लोक पहुंच गई। अन पहुंच गई, बेटा ने बहुआं सुबह उठ्या के भाई माजी उठ्या ही कोनी, चाय को पीनी नी, आज उठ्या कोनी, जान हेलो करे न कटे माजी तो भगवान रे घरे पहुंचिया। भगवान रे घरे पहुंचिया, उठ जान कह्यो माजी के भगवान रे पगे पड़ी के बाप जी, मैं के हारी उम्र इतनी बूढ़ी हुई, मारे बेटा रे घर में कई को छोड़ न आई नी, मैं तो हेंग दान में दे दियो, भागोड़ो ठीकरो ही को राख्यो नी, बो ही दान में कर दियो। हमें मारे बेटो ने बहुओं ने कई दो, जको हमें लारे मारे भाई खर्च करी के, थे कई नी देवो जन कटू करी के, हमें आपरे अंशा माथे ज मैं हेंग करियो, अन आप ही देवो के। तो भाई उन्हें तो आपरे भगवान महाराज तूठा, जक डोकरी रे तो भाई घरे अन्न धन भंडार भरिया। तो वे बेटा अन बहू सुबह उठिया बेगा, बेगा उठिया न केवे लो माजी तो के गया परा के। तो भाई आपरे अठी हेलो करियो न के हमें भाई अपोरे घरे तो कई है कोनी। अन अई के जा बोलो बोलो जान माजी ने के डाक दिया मो, अन पासा आन के बे जावण चिड़ियो कबूड़ो सुगो दीदो, दूसरो तम काई करो, अपोरे खने की है को। तो वा यूं करन भाई आपरे डोकरी ने डाक देन पाछा आया चारोई। तो आप चुपचाप चारोई बेटा न बहु आन काम लाग गया, चिड़ियो ने कबूड़ो ने सुगो दे दियो अन बा। तो वा मोटोड़ी बहू है जको जान खोली रसोई रो आडो खोलियो, आडो खोलियो के भाई मोय थोड़ो घणो की अनाज वे तो भाई जीम जीटो काम करो के भूखो केहूं दौड़ी जाए, माजी जावण वाला गया परा, पासा आवे कोनी। आडो खोले तो रसोई में आटा, गुड़, घी घणी घणी पड़िया माजी रे तो, माजी घणी घणी देन गया। तो जान दूजोड़े ओरी आडो खोलियो तो उणमें ही धन माया घणी पड़ियो। तो वा हेंगोनी आ बहुओं ने कह्यो के देखो के कहता माजी कई को देन, कई को देन, ओ घणी दिनो के। तो वा हाली बहू राखती जको ने तो घणी जा जा आडा खोले जी घणी मिलियो। वा कम राखती जको उन्हें धक जावे न की को रसोई ने खाली पड़ी है। जण वा कहे माजी मारी के गलती होगी, अन मैं थाने घणी जीवता जीव, मैं थाने घणी के हंताया, अबे नी हंताऊं। तो वे स्यारो ही बेटा न बहू आप रेली मिलन आप डोकरी रो खर्च करियो, सब गुगरी बेसी पूरी नगरी में, हेंगोनी भाई नगरी नेती, सबोनी जिमाया, पंडितों ने बुलाया, डोकरी नौ रो धर्म पुन घणी करियो। अन बा डोकरी आप स्वर्ग लोक में रही, धरती माता मोल ली जन उन्हें स्वर्ग लोक रो वास हो गयो। बेटा बहू लारे ऐश मौज करिया। तो आ धरती माता री सा बात होती, आप धरती माता री बात हुणो। तो म्हारे चैनल माथे जाइजो अन आप जरूर बात हुणजो। थाने आ बात केड़ी लागे तो आप लाइक करन शेयर करजो अन आगे आप भाई सेणों तक ही पहुंचाईजो म्हारो वीडियो, तो कोई लोग देख सके। राम राम सा।